खेसारी लाल के बारे में कुछ बोल दिल बानी हम तो कुछ लोग के पेट में दर्द हो गइल बा। खेसारी लाल पर एगो बयान देले बनी रउआ, जोना के लोग बहुत आदमी विरोध करतारन, सपोर्टो करतारन आ उ वीडियो बहुत वायरल भी चलतावे। ऊपर रउआ का कहे के चाहतनी? अरे विरोध करे लेके तो विरोध करते रही हमेशा, ओकर दिमागे में निगेटिव बावे तो ओकर इलाज तो केहू करी ना। हम का खेसारी लाल के बारे में गलत कह दिले बानी? उ मंदिर मस्जिद ना कइल हन, अस्पताल राम मंदिर के विरोध कइल हन। विरोध तो कइले बारन उ। राम मंदिर कितना लोग के आस्था से जुड़ल बावे, जी जी बहुत लोग ओकरा खातिर बलिदान देले बा, शहीद भइल बा, तब नु आज राम मंदिर बनल बा। हाँ। ओकरा विरोध में तू बयान देबा आ तारा के लोग वोट दी जी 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 हैं, ये तो कहले बानी। तो लोग कुछ गालियों देता है हमरा के, कमेंट में उल्टा सीधा बोलता है, मैसेज करता है व्हाट्सएप पर और कॉल भी करता है। लोग के समझ में नहीं क्या आवत, आ धमकियो मिलता। धमकी मिलता है तो कैसे क्या हुई हमरा? अच्छा, खेसारी लाल यादव कुछ रउआ के धमकियो नहीं देले? ना ना, ऊ काहे दियन भाई, उतना बड़का पर्सन हमनी के क्या पूछत हवे। लेकिन उनकर जौन छोटका छोटका आदमिया बाड़ा न, ऊ हमनी के धमकी देता न, उहे बड़का ओकर सपोर्टर फॉलोअर भइल बाड़े। अरे भाई हम भी सपोर्ट करे नी खेसारी लाल यादव के, फॉलोअर हम भी हई, उनके गाना वाना सब सुने नी, हम बड़का फैन हई उनकर। लेकिन जो रिलेटिव आवे धरती पर बा तो हम तो कहले जाई जोन सच्चाई बा रउआ उहे बात रखले बानी। हाँ, उनका हारे के कारण यह बावे कि ऊ मंदिर मस्जिद ना करतेन तो उनका के हरावे वाला केहू ना रहलवे, आ जीतन तो हमने खातिर खुशी के बात रहलवे जो हाँ जो जीत जेतन। तो हाँ, विपक्ष के मतलब उ मुद्दा बना के भले कुछ कह सकत हन। हाँ। बाकी उ डायरेक्ट धर्म पर आ मंदिर मस्जिद पर गइल हन। ऊ एकरा बारे में कुछ कहबे ना करतन, अपना विकास के बारे में बात करतन, अपन काम काज जौन कोइले बारे तौना में बात करतन, चाहे आगे पढ़े जौन करे के बा ओकरा बारे में बात करतन। लोग के मदद कइले बाड़न, बहुत बढ़िया इंसान है उनके सारी भैया, लोग के मदद कइले बाड़न जहाँ जहाँ वो सब के बारे में जिक्र करतेन तो ऊ अच्छा रहलवे। का जरूरी ला उनके मंदिर मस्जिद हॉस्पिटल कइले के? जी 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 हॉस्पिटल करते हॉस्पिटल बनवाइतन, कहते जहाँ जे हॉस्पिटल चाहिए भाई ये क्षेत्र में हॉस्पिटल नहीं के ठीक, चाहे व्यवस्था सही नहीं के तो सुधारे के बात करते का जरूरी बावे। ये सब में जाएम तो भाई बहुत ऐसा बड़का वर्ग बा एगो जहाँ जो उड़ के ना घोटी ना वोट दी, उनका के सब के वोट देते लवे, सब के उनकर फॉलोअर लवे। ए महाराज, रुआ एगो स्टार के बारे में इतना बड़ा बयान देले बानी और रुआ डर ना लागल कि हमारा साथे कुछ गलत हो जाई? अरे भाई स्टारो तो इंसान न होला कि भगवान हो गई? ना भगवान तो ना, इंसाने होला। तो इंसान के बारे में अपन हम विचार नहीं रख सकत, हमरा उतना अधिकार नहीं का, संविधान अधिकार नहीं के दिले कि हाँ जो हम अपन बात रख दी मंच पर, जहाँ जो गलत लगता सही लगता तो कह दी। सही बात बा। हाँ, अपन रउआ जोन अच्छा बुझाइल बा रउआ अपन बात रखले बानी। अब हो सकता जे केहू के खराब लागे, केहू के निमनो लागे, तो जे निमन लागी जेकरा उ हमरा के सपोर्ट करी, जेकरा खराब लागी उ हमरा के गाड़ी देता हवे, देले बा देता धमकावत हवे। अच्छा, कुछ सपोर्टो मिलता का रउआ? अरे सपोर्ट दोसर सपोर्ट का मिली रहा जौन बात कहे के चाहता उ सपोर्ट नहीं मिलत, लेकिन जनता हमरा साथ बिया, हमरो के सपोर्ट करती है। जे भी जेकरा बात हमरा अच्छा लगी उ सपोर्ट ना करी। जी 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 हाँ, रउरा वो वीडियो पर जाके देख सकता जे कितना कमेंट हमनी के पक्ष में भी आइल बावे। आ जेकरा गाड़ी देवे को तो फितरत में गाड़ी बावे तो ओकरा के रउरा कैसे सुधार सकता नहीं? हां, ओकरा बत्तिये में गाली बा तो ओकरा के कितर सुधारम रउआ? हां, ये बात बावे। जेकरा दिमाग में गोबर घोरल बानू ओकर में गोबरे रही। जी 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 अच्छा, खेसारी लाल यादव, अच्छा सुनी, अगर खेसारी लाल यादव जी अगर ये वीडियो को अगर देखत होके तो वहां से का रउआ संदेश देवे के चाहता नहीं? हम भैया वीडियो में, ए वीडियो में चाहे ओ वीडियो में कोनो ऐसा गलत कहल है नहीं कि सब खेसारी भैया एक कनी खानी बकलोल नहीं खनू। खेसारी भैया बात के समझी हन कि हाँ जे बात कहले बा तो सही कहले बा। हो सकता है ओही के चलते हार भइल लोग के, माने हार के भी आकलन कइल जाला नु काहे हार भइल लोग। हां, मतलब आगे कोनो रिजल्ट आवत तो आकलन होला कि ना होला? हां, आकलन होला, आगे फिर सुधरे के मौका, मतलब सुधारे के मौका मिले। मतलब हम तो बीजेपी के नेता बारे नहीं रहू, उनकरा के भी बारे में कहानी जो वो कहते हैं बारहमा के लकीर मिट सकता है पर हमको हरा नहीं सकता है कोई, ऐसा का बयान दिलन। आखिर वो हरलन कि ना हरलन हैं? हम यो कहतनी जगर फिर चुनाव लड़ी हन तो अगला बेर अगर मंदिर मस्जिद ई सब मुद्दा ना उठावस, जेन्युइन जौन मुद्दा बा उठावस, एकदम इनके के हरावे केहू नहीं। हां, बेरोजगारी के मुद्दा उठा सकतारन, पढ़ाई लिखाई के मुद्दा उठा सकतारन, बहुत चीज के मुद्दा बा उठा सकतारन, बाकी धर्म के मुद्दा ना उठावस तो ठीक है। अरे भैया आजकल ई जमाना नहीं के जो दौरा मान लाखों करोड़ों के संख्या में हिंदू धर्म के आस्था के जगह बावे अयोध्या, ओजा राम मंदिर बनल बा, ओकरा बारे में भैया मत के कुछ कहो ना तो कही तो विरोध झेले के पड़ी।
हाँ बहुत समझी कि 500 बरिस से ओकर केस चलत हाँ, लड़ाई लड़ल जाता है। आए बड़ा मान ली कोर्ट आदेश दिले बिया तो ऊपर तो मंदिरे न बनी हाँ ऊपर तो हॉस्पिटल बनी ना हॉस्पिटलो तो बनते बन देश में तो बहुत सारे हॉस्पिटल अरे बनता है जहाँ बने के तहाँ बनत न हॉस्पिटल। हॉस्पिटल के भी आवश्यकता बा, स्कूल के भी आवश्यकता बा। देखिए हम भैया खुल के बात कहले मान जी, स्कूल में अभी व्यवस्था सही नहीं के, जी। ओकर सुधार के जरूरत बा। एकरा पहले हम एगो वीडियो उनके बनैला नहीं सर, ओमे सुधार के जरूरत बावे स्कूल के। जी जी अगर स्कूल के व्यवस्था सही रही सरकारी स्कूल के, तो प्राइवेट स्कूल इतना ना उपजती सन। हाँ हाँ तो उ जरूरी बा, हम ई बात मानता नहीं। थोड़ा अस्पताल के भी जरूरत बा, अगर अस्पताल सही थोड़ा रही सिस्टम के सुधारे के जरूरी बा। हाँ हाँ बा जरूरी। हाँ लेकिन ऐसा का बात नहीं के जे सरकार सुधरलो नहीं के, सुधरले भी है लेकिन वो स्तर तक नहीं के गइल जहां तक चाहिए। चाही हाँ हाँ, जहां आम आदमी कुछ पहले से बेहतर भइल बा। हाँ आम आदमी के जितना सुविधा चाहे वो स्तर के नहीं के भइल, लेकिन हो सकता है जे भविष्य में सरकार ऊपर काम करत या आगे पड़ करी सुधार होई। हाँ कुछ समय तो लागी कैसे कि बिहार तो बहुत मतलब अथी रहे बाकी सुधरत मतलब समझी कि यहाँ तक आइल बावे। हाँ हाँ भैया बहुत कुल मुद्दा बा जना पर बात कइल जा सकत हवे। हाँ ई सब मुद्दा छोड़ के जौन का जरूरी बावे, धर्म के बारे में बात कइल, मजाक उड़ावल चाहे कुछ कइल, एकर कोनो जरूरत नहीं है। बहुत ऐसा मुद्दा बा चुनाव लड़े खातिर, और वो मुद्दा पर बात करी, लड़ी, चुनाव जीती। जी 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 बात सही बावे।